कोरबा म कांग्रेस के सांसद ज्योत्सना महंत आज ग्रामीण क्षेत्र म करिन दौरा अउ किहिन कि कांग्रेस के सरकार बनही तो दुगुना करे जाही आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के तनखा ला। कोरबा लोकसभा क्षेत्र में कांग्रेस के प्रत्याशी ज्योत्सना महंत ह आज आंगनबाड़ी कार्यकर्ता, मितानिन और रसोइया मन के बारे में ओमन ला भरोसा दिवाइन कि कांग्रेस के सरकार बनही तो ये तीनों कर्मचारी मन के वेतन ला दोगुना कर दे जाही। अपन जनसंपर्क अभियान के दौरान ज्योत्सना महंत ह किहिन कि कांग्रेस के जौन कथनी हे, वही ओखर करनी हे। एक 50 साल के लंबा कार्यकाल में केंद्र सरकार में कांग्रेस ह जौन कार्य करे हे, ओखरे से आज देश के विकास के स्थिति देखे बर मिलत हे। उनकर कहना हे कि भारतीय जनता पार्टी ह अपन 5 और 10 साल के कार्यकाल में जो भी करे हे, ओखर से जनता के भला नहीं होने वाला हे। उनकर कहना हे कि अभी भी केंद्र सरकार ह भारी कर्ज लेकर के विकास के झूठा दावा करत हे, लेकिन सच्चाई में कांग्रेस ही देश के विकास करने वाला पार्टी हे। उनकर कहना हे कि कांग्रेस की सरकार बनही तो हर महिला ला एक महीना में 8,333 रुपया, यानी साल भर में 1 लाख रुपया दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।